जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो हमारे वीडियो में। ए देखो, ए मन आज शनिवार के सुबह सुबह ले तैयार होवत हे। सिमी ह दो दो अच्छा दिखत हे। हाँ देख, सामने में डबल रोल दिखत सिमी के, डबल रोल आ गया, हाँ देख सिमी के। एती एक रोल, एक रोल ओती हे। का करथस सिमी? स्कूल जाए बर तैयार होत हे? हाँ। ए, आज शनिवार हे संगवारी हो, तो ए मन ह पूरा स्कूल जाए बर तैयार होगे। अउ एती डिम्पल ह का खात हे डिम्पल? पास्ता। पास्ता। ए मन अपन मन पसंद से बनवाथे संगवारी, मोरो बर ला के रखे दे। अपन मन पसंद से बनवाथे संगवारी हो। संगवारी हो, ए मन काय करत हे? काय करत हे सिमी हे? कहा दी, स्कूल जाथे त टिफिन धर के जाथे। देखो संगवारी हो, कहा दी, टिफिन धर धर के खड़े हे। ये देख, अउ तू लेगथस का टिफिन पर? हाँ। ए? अरे, रितिका अपन टिफिन ला धोवत हे, हा दे संगवारी हो। धो के रखत हे, अभी काय करही त देखा, अपन ला दिखात हा। हा दे कढ़ाई अस काच निकालत हे सिमी। ए दे यू ह। काय जोरत हे देखा तो। अरे काजू पास्ता बनाए संगवारी हो। अपन टिफिन में जोरत हे, दे, दे, हा दे, हाथ कैसन सारा जोरत हे, हा दे। हा दे, पूरा एक कढ़ाई हम बनवाए हे, अपन के पसंद से बनवाथे संगवारी, ऑर्डर ही मन देथे। ये हमन बनाबे, हमन स्कूल ले जाबो, क्योंकि ऑर्डर देथे संगवारी हो। हा दे, यहू हल्ला हड़बड़ी होगे, दोनों झन ला देख सकते हो, ये दे। दोनों झन के टिफिन में जोरात हला, एक ही स्कूल में जाथे संगवारी, लेकिन अलग-अलग टिफिन, झगड़ा होथे तेकर सेती अलग-अलग टिफिन, ये मोरे, मोरे की किना तेकर सेती, बस अलग-अलग टिफिन में दोनों झन के जोरात देखो, दोनों झन के टिफिन जोरावत हे, थारी ला अलग, एक दोनों टिफिन जोरा गे। अरे, तीन, तीन ठा टिफिन जोरात हे। अई, हाँ, ये खाए बर ही। यहाँ, हाँ, यहाँ खाए बर प्लेट में अलग ले निकालत हे और टिफिन में अलग जोरा हे। अरे, अपन अभी यहाँ खाए बर अलग निकालत संगवारी हो, और टिफिन में अलग ले हे दे, दो झन के टिफिन हे दे, अतना तान लेकर देखो, एक झन के टिफिन बंद हो गए हे। अउ तिहा नहीं लेगत हे डिम्पल? हे? हाँ, उहू लेगत ही। तो जोरा के टिफिन हे, एहू अपन जे लेला देख, स्टील के टिफिन में ठीक थे, संगवारी हो लगे हे, ये दे, ये डिम्पल तको हे अपन लेगत हे। का कमी हो गई तुमन ला? का खोजत हे? चम्मच। यहाँ दे, इतना सारा चम्मच रखे, हाँ दे चम्मच, एक एक ठो चम्मच धर लो। कांटा वाला में खाबे? कैसने कांटा वाला? ओ कांटा वाला में खा डरहू। कांटा वाला में खाबो कहत का ओकरा, हे कांटा कांटा वाला हे तुम्हारे तेला। ते खोजत हे कांटा कांटा वाला खोजत हे मन ह, देखो। वहा दे। खा, इहाँ खाए बर स्टील के चम्मच, अउ उहाँ, हे? उहाँ खाए बर ये वाला कांटा वाला चम्मच? नहीं, ये खाए बर कांटा वाला। ये खाए बर? अरे। धोवत हे, कल चम्मच मोला धोवत हे, रितिका ह। कांटा वाला चम्मच ला धोवत हे, देखो ये रितिका ह। दे, आ दे, दे। एती आओ, एती आओ, चलो। टिफिन बाद में धर लूहू, अभी ये खा तो चलो। ए दे, लोटम, ए दे, टिफिन ला तको। टिफिन जरूरी हे, टिफिन के ज्यादा ध्यान हे, सिमी देखो। ए दे, आ देखो, टिफिन अपन धर के लेगत हे, ते खाए ओती के खाए बैठी। ओ का हे, टमाटो सॉस। बाटल के खतम हो गए तुम्हारा टमाटो सॉस हे? बाटल के खतम हो गए, संगवारी वाला पैकेट वाला ले हे दी। दिखा, दे दो। टमाटो सॉस डाल के खाथे संगवारी, वही मन हे, देखो, ये दे, ये दे, ये दे, ये टमाटो सॉस डालत हे। अउ थोड़ा कहाथे, कम होगे कहाथे रीति हे, सिमी हे देख। टिफिन में तको डालना कहाथे। अब टिफिन टमाटर सॉस में डलवात हूँ, तेकर फिर ले जाही। अरे, एती हे खात हे, अउ टिफिन मन हे कम के, दोनों झन अभी नाश्ता करत हे। बैठ के नाश्ता करना चाहिए, तो खड़े खड़े नाश्ता करत संगवारी हो। देखो, बोले तो रितिका बैठा था, ए टिफिन मन ला मिले जात हे दोनों झन के, दोनों झन के अलग अलग चम्मच हे रखाए संगवारी हो, दे दोनों झन के टिफिन हे। आ ये टिफिन ला मिले जात हे, ए मिले जात हे, मैं खाहूँ मैं कंपनी में, है सिमी? नहीं कहा संगवारी हो। अउ इहाँ खात हे, अउ तब टमाटो सॉस डालवा हे, देख, देख, टमाटो सॉस डाले हे। और रितिका दे बोला था, रितिका देखत हे टमाटर सॉस डलवाए। डाले झिल्ली के ना। झिल्ली के डाले, बाटा वाला तको खतम हो गया पूरा। कब के खतम हो गया? ठीक है संग, वीडियो में बने रहो। का डाले?